अबे बगैर हेलमेट के घूम रहल बड़ा, लाइसेंस तोरा पास नहीं खे, ट्रिपल सीट अलग से घूम रहल बड़ा। कि हमार जिंदगी बर्बाद हो गई और वो तीनों के तीनों खुला घूम रहल बाड़े। कानून नाम के चीज बाकी ना। अरे बिल्कुल बात सर, कहने के कानून। लाइसेंस कहाँ बा? लाइसेंस निकाल। एकर नाम लिख। सर हाँ।